मया हे मोला वो, ये तोर सैया। मया हे मोला वो, ये तोर सैया। सुखिया! आई काय गा? बाहर निकल। आई का होगे? तोर करम फूट गे वो। आई? तोर भाग खुल गे। आई का करम फूट गे, का भाग ह खुल गे दरोगा? फूटही तभे त खुलही का वो? तोर बात ह मोला कहीं समझ नहीं आत हे दरोगा, ते बने ढंग से बता गा। तोर टूरी। आई मोर टूरी कैसे होगे? दाऊ के टूरा। काली रायपुर में जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी। ये दरोगा, कैसे गोठियात हस? का पिए खाए लगथो? आई ये गोठ के गोठियाइया ते होथस कोन? मैं दरोगा होथों। हमरे घर के गोठ ला हमरे घर गोठियाबे दरोगा? त का तोर पड़ोसिन घर जा गोठिया? अगर ये बात सही होही तब तो बने दरोगा। नहीं ते। नहीं का मैं तोर 12 ल बजाहूं बता दूं। सुखिया। काय गा? अगर ये बात सही होगे ना। कैसे करबे? तब मैं ह तोर कैसे करबे? 12 दूनी 24 बजाहूं। काकर 12 बजथे, काकर 24 बजथे दरोगा? रोशनी घर में, मैं अभी बलात हूँ। अभी ला। रोशनी। अरे तुरंत ला। जाके दरोगा का कथे बने ढंग से। कस दरोगा? काए? हमर घर में आले हस, हमर चुटुर चुटुर मारत हस। चुटुर चुटुर मारत हस कहाथे? कैसे? काली ये दे तरिया डहर। आई, कते तरिया डहर? ए डहर के सोसाइटी डहर वाला तरिया में गे रेहेस नहीं। नी जानते हम घरेच में, हाँ। हाँ, करत हो। गे रिहिस नहीं हे मना? हाँ, वो देख, ओहो मन देखे हे। कैसे? नी जान दाई। अब नी जान दाई कथे, याद दिलाय लागही का वो? ले बता दो। अब बताच कथे ले। नैना ले चोखी बानी तैं हमर। याद आइस कि आगे बढ़ो? काबर करेजवा म तन। कैसे? मैं जान रहे हूँ दरोगा। काला? कि दीपक मोर बात ला ना। हाँ। कोनो में लुका के सुनत रही हस। मैं तुही मेड़ ओधाम रहे हूँ या। आई, त ते ओ डहन का करे ल गे रिहिस गा? मैं त बहिर गे रहे हूँ या। त कस गा? का ये? मैं तोला पूछथों। पूछ। अतिक जगह रहिके, हाँ। खेत खार मन खाली रहिके, हाँ। तोला उहीच डहन जाय ल भरिस होही गा? मैं उही डहर जाथों ना या। सुन ना। सुना ना। ये बात ला ना। हाँ। काकरो के झन बताबे रे। काबर? तहन मैं तोला नड्डा खवाहूं रे, नड्डा। वाह, नड्डा खवा के थऊ नड्डा असन बना डारे तऊ। आई, तऊ काला खा डरबे रे? गोल गोल वाला या, गोल गोल। आई, वा बंगाल ल खाहूं कथे। बंगाल खाहूं। त काला खाथस? ठेला में बेचालाथे या। आई संतरा कथस? हाँ। सुन ना। सुनाओ ना। ये बात ला ना। हाँ। काकरो के झन बताबे। काबर? तहन मैं तोला दूहूं रे। दूहूं दूहूं कथस, अब एको दिन नी देस या। आई, त ओ ठेलाच वाला ह नी आय, त मैं तोला केदे कले संतरा लेके दे डरहूं रे। अभी कतिक बार चटर चटर सुआ कस बासत हस, ये दरोगा कहाथे तेकर जवाब ला दे दिया। अब बोल ना या। अब का तोर मुंह में लड्डू गोंजा गे? मुंह सिला गे हे। अइसने करही कहिके मार मेहनत करके पसीना ओगरा के पढ़ात लिखात हों, ते मोर नाक ला चक ले काटबे। तोला जाने रहतेंव दुखाई असने करही कहिके, खेत डहर लेके रगड़े रहतेंव, ते अइसने गलती करबे। सुखिया के तरका, तेरी माँ को प्रणाम करूं। बाढ़े लड़की ल अइसने मारथे। बिचारी मार के मारे दंदर के बइठ गे। ले, उठ गे। सुखिया। काय दरोगा? मारे म काम नी बने वो। तब कइसे बनही दरोगा? अक्कल से काम ले, अक्कल से। आई मोला कहीं अक्कल दिमाग नी सुझाथे दरोगा। अब तिही अक्कल दिमाग बता गा। ते ह मोला अक्कल पूछथस सुखिया। ले, मोर से जइसे बनही बतावत हों। दाऊ जी कल जाबे, अउ मुड़ी ल ढांक लेबे, अउ दाऊ जी ल कबे। का कहूं दरोगा? दाऊ जी, मैं एक गरीबिन हों दाऊ जी। मोर बेटी अउ तुंहर बेटा के कोठा, खेत खार, तरिया नरवा, गली खोर में होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला अपन घर के बहू स्वीकार कर ले दाऊ जी, बहू स्वीकार कर ले दाऊ जी, बहू स्वीकार कर ले दाऊ जी। अक्कल नइ कबे रोगही नहीं त। दरोगा। हाँ। दाऊ ह बड़े बड़े बात ला नी माने। हाँ। त वो का मोर बात ला मान जाही दरोगा? तोर बात ले सुखिया बिल्कुल मानही। ले चल त जाबो। अरे रहा रहा। संघरा जाबो दाऊ जी ल पता चल जाही। जान डारही का? तब कैसे करे बनही दरोगा? ते पछुआ, मैं अगुवावत हूँ। ले ते अगुवा दरोगा, मैं तोर पिछलग्गी आत हों गा। बिल्कुल समय पहुँच जाबे ना? हाँ गा। ले ये चल। टूरी फटाका वो, हमर गाँव गवई मा, बिना पड़े मत करबे धमाका वो। हमर गाँव गवई मा, बिना पड़े मत करबे धमाका वो। तोर बदले गुल्लम गुल्ला, चल डहर मा हो जाही हैया। तोर बदले गुल्लम गुल्ला, चल डहर मा हो जाही हैया। टूरी फटाका वो, ये टूरी फटाका वो, ये टूरी फटाका वो। मेरा मन मत करबे धमाका वो। हमर गाँव गवई मा, मेरा मन मत करबे धमाका वो। हेलो, रेगड़ी पलट। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। खेत डहले घूम के आत हँव। अरे, फसल मन के का हाल चाल? ओ ऊपर प्लाट हे ना। अच्छा। उहाँ फसल एक नंबर हे गा। कैसे? अउ ये तरिया खाल्हे वाले। अरे, वो चना मन हरे। बीमारी झपा गे। देख रे बाबू। हाँ। महंगा महंगा बीजा आय। अरे। बीमारी लगे कथस? हाँ। बनिहार करके दवई छितवा देबे, आय। अभी दू झन बनिहार चलात हों ना गा। अरे बिल्कुल नजर नजर में देखत हे फिर बेटा। नजरे नजर देखत हों दाऊ जी। आई दाऊ मन घर में नहीं हो का? अरे जा देख तो काकर आवाज हे रे। काकर आवाज? दरवाजा में जा देख। दरवाजा के आवाज? ओ, देवंती। आई, देवंती हरे कि सुखिया हरे तेला नी देखा धरसू। काय सुखिया? दरोगा? ओए? अउ घर में बड़े दाऊ हावे कि नहीं? काबर? जान कहि देबे सुखिया हे इसकी। त कइसे घेरी बेरी तोर उहीच बुता करंव? आ ये कनी जा कहि देबे त का हो जाही दई? अच्छा घटा। रही रही काम तियारथे मोला रही रही के। ये दाऊ जी। हाँ। वो हे सुखिया ताय गा। अच्छा, वो सुखिया आहे रे। वो हे सुखिया। ऐसे। ये सुखिया। काय दाऊ जी? अरे, आन दिन तो आज बने हाँसत गोठियात हस, आज कैसे उदास उदास दिखथस वो? कैसे, तबीयत ठीक है कि नहीं है? कैसे कांखी असन गोठियाथस वो? अरे बता, बता, का बात है? मितानिन ला बलाओं का गा? काबर रे? 102 ला बला के बालोद के जचकी वार्ड में लेग देतिस। वाह रे, जचकी वार्ड वाला। अरे का बात है? अरे मोर रहत ले तोला डरे के कोई बात नहीं है। अरे घबराए के कोई बात नहीं है, का बात है बता। ऐसे घबराए वाली बात नहीं है दाऊ जी। अच्छा। तुहर रहत ले बस्ती में मोला कोन का कहि सकथे दाऊ जी? बताओ, बताओ। पर जे बात ला मैं अपन मुंह से कहूं कि कहत हूं। अच्छा, अच्छा। मोर मुंह डाले गोठे नहीं निकलत हे दाऊ जी। अरे दरोगा। दाऊ। अरे ये सुखिया का कथे रे? सुखिया, जतिक बेर के आहस, ततिक बेर के मार चटर चटर, चटर चटर गोठियातेच हस, फेर मुंह बले गोठे नी निकले कथस वो। त गोठियाथस, त मुंहच बले गोठियाथस का वो? कि अउ कोनो कोत ले बनथे? वो अरे कोनो डहर ले बनइया। अरे का बात है? अरे जो भी बात बताना है, जो भी बात कहना है, साफ साफ बताओ। ओ मैं बोले ते मेन पॉइंट ला बोल, मेन पॉइंट। मोर बेटी अउ तुहर बेटा के गोठ ह तरिया, डबरी, नदिया, नरवा, गांव गली में होवत हे दाऊ जी। ऐसे? त मैं सोचेंव दाऊ जी। बताओ, बताओ। मोर बेटी ला अपन घर के बहू बना लेतेंव। इही करक बात ह, इही कर रही जाती दाऊ जी। इही आशा ले गरीबिन तुहर से झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। अरे दरोगा। दाऊ। एक झन हमर बेटा। हाँ। शादी करबो कि लाखों रुपया खर्चा होही रे। होही, होही। आज हमला फोकट में बहू मिलत हे रे दरोगा। तेकर सेती कहात हों दाऊ जी, बहू स्वीकार ले। वाह रे। मोला विश्वास रहिस दाऊ जी कि तुमन मोर बात ला जरूर मानहू कहिके दाऊ जी। विश्वास? सुखिया, तैं काकर सामने बोलत हस? अब कइसे बोलत हस? अरे बोले के पहिली तोला सोचना चाहिए। का खड़े खड़े सपना देखत हस? सुखिया गतर के। अरे लइका जात, गली खोर में कोई ठट्ठा दिल्लगी कर दिस। का तोर बेटी ला पर घर के बहू स्वीकार ली? बात करत हस? तोला भीख चाही ना भीख? ए डहर आ, बला रे दरोगा। बला गा दाऊ। बला ना रे। बला ना गा। बला रे। ए सुखिया, ए करा। अब बने तोर झोली ला फैला। चाकर के। अउ रख ये 2 लाख ये रुपया। अउ तोर आँखी में बने देख, अउ थुकुर लगा गिन। अउ कान खोल कर सुन, तैं अउ कइसन तोर बेटी, कल के बाद बिल्कुल ए गांव में नजर नहीं आना चाहिए। अउ नजर आ गे तब? दाऊ जी खतरनाक आदमी हे, खतरनाक। अरे मान गेंव तब दधीचि हों रे, दधीचि। हाँ। अरे अपन कलेजा ला चान चान के खवा देथों। इही गांव में कतको झन ला खवा हे ना वो। चुप रे। अउ भड़क गेंव तब रे दरोगा। परसुराम ए, परसुराम। नरी ला चूक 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 काट देथे। इही मार काट में हमर घर दाऊ जी हा रायपुर के जेल में 25 साल ले रहिस हे। पहले तो ये भैंसा सन मोटा रहिस हे, अब देख ना ये दे टेटका सन हो गे हे तेला। ए! अउ इहल तोर मुहुल काला कर, निकल जा घर से। आज मोर घर में सियान नहीं हे दाऊ जी, त तुमन मोला अतका डरवात हो दाऊ जी। अरे तोर आदत ला देख के। आज अगर मोर घर में सियान रहतिस दाऊ जी, त तुमन मोला अतका नहीं डरवाते दाऊ जी। ए! लाड़ आँखी मत देखा, लाड़ आँखी मत देखा। अतका मेहनत करके पसीना ओगरा कमात हों तेहा तो नहीं पुरात हे, त का ये तोर फोकट के पैसा पुर जाही? अरे दरोगा। आगी लगे तोर घर दुआर, आगी लगे तोर पैसा। अरे दरोगा, अरे सुखिया ल पकड़ रे, सुखिया ल पकड़, पकड़, पकड़ रे। बाँच गे सुखिया, तोर कनिहा के जोड़ान ह बड़े रतिस। मुहूँ ल धोए रखाबे। ये रे गे रे समझे हे मोला। माछी पोंडा बाँचिस। अरे दरोगा। ओए। अरे सुखिया पैसा ल फेंक के भगा गे रे। भगा गे। का ए सुखिया मोर नाक में चूना लगा दिही का रे? ताने गांव में पोछइया नहीं मिली का गो? वाह रे पोसइया वाला, पैसा ल तो फेंक के भगा गे। भगा गे। अरे दो के बीच में कोई तीसरा नहीं हे। तीसरा रहिस त पैसा फेंक के भागिस। एक काम करथन। कैसे? चल पहली हम पैसा के तलाशी करथन, चलो खोजथन। चलो खोजो त। कैसे? कोई कर पता नहीं चला दाऊ। तब हे तो हे कहाँ रे? मैं ओ डहर गे रहेंव त कहीं कुकुर बिलई आ रिस का गा? वाह रे कुकुर बिलई वाला, कहीं रोटी पिठाई कुकुर ह लेगही रे? नहीं लेगे का? दरोगा। ओए? ते कोई पैसा रखे हस का? अउ करहा घला गोठियाथस, तोला कहीं लागथे? मैं वो डहर ले आ हंव, पसीना तक ल नहीं पोंछे हंव ये दे। मतलब पैसा के जानकारी तहूँ ल नहीं हे। आहा। अब ये दिखत ते का हरे रे? या! मैं तुहुच कहत रहेंव, अउ आप मन देखी डरे हो भाई, ये देव। एक काम कर। कैसे? ए 2 लाख रुपया ल ते रख। हाँ। यहाँ से निकल जा रायपुर। अच्छा। वहां से ले आ गुंडा। हाँ। अउ दोनों महतारी बेटी के सीधा मर्डर। अरे ना रहे बांस, ना बजे बांसुरी। जल्दी जा। ठीक हे दाऊ जी। चल, दाऊ जी के हे दरोगा, 2 लाख रुपया पकड़ अउ रायपुर से गुंडा लाके महतारी बेटी के मर्डर करा दे। अगर रायपुर से गुंडा लेके आहूं, महतारी बेटी के कोई मर्डर कर दिस, त फेर ये 2 लाख रुपया तो ओकरे हो जही। ओकर से अच्छा ये काम ला मैं नहीं कर देत हूँ। अउ ये मई लोगन ला मारना कौन से बड़ी बात हे भैया, हैं? एक ठेंगा दे, चित। चल, दाऊ जी ल जाके बताथों। ये दाऊ जी। हाँ, कैसे खोज के ले आए? मैं सोचत रहेंव दाऊ जी। हाँ। अगर बाहर से गुंडा लेके आहूं, अच्छा, अच्छा। महतारी बेटी कोई मर्डर कर दिस, ऐसे? कल ये गांव वाला मन ला पता चल गे ना, तो आपके जो मान सम्मान इज्जत हे, पूरा मिट्टी मिल जाही। तब का सोचे हस? ये काम ला मैं कर देंव का? अरे, आजकल तो ये मर्डर वाला काम ला करे ल धर लेस रे। कतको? तब मैं ह कइसे नहीं जानों गा? त ते वो समय रायपुर वो 25 वाला में रहे ना। अच्छा। तब ले कोई का ठन नमूना बता, तब पतियाहूँ रे बाबू। मुसवा दवई में मुसवा के मर्डर। अरे, वो मुसवा नो हे। त का छुछू हे? मैं समझ गेंव दरोगा, समझ गेंव। अगर ते कोनो महतारी बेटी के मर्डर ला कर देबे, हाँ। ये 2 लाख रुपया तोर हो जाही। अच्छा। अउ 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दूँ रे। भगवान कसम का? भगवान कसम, बल्कि ये राज। हाँ। अउ ये बात दोनों के बीच में रहा, बिल्कुल तीसरा ल कोई जानकारी नहीं होना चाहिए। हवा नहीं लगे। अरे दरोगा। दाऊ। अरे वो सुखिया ल देख तो रे। त गा। अरे हमर घर के सीथा ला खा के पले हे रे बाबू। अउ वो कटोरी ना दाऊ जी, तोर जूठा पसिया ल पी के बड़े होहे गा। अरे वो सुखिया के दुख अउ सुख में अड़े रहे रे बाबू। हाँ, एक कन नहीं बइठे बेचारा हा। दरोगा। ओए। अरे सुखिया मोला का समझथे रे? वो ह तोला अपन समझथे ना जी। अरे ओकर लिए मैं का का नहीं करे रे दरोगा। हाँ, 1000 बार 1500 के लुगरा लेग लेग के दे। चुप रे। सुखिया, चला, इहीच रस्ता ले त आबे ना, तब तोर मजा बतात हूँ। आ सुखिया, आ। रोशनी। माँ। सुनत हस बेटी, दाऊ हा कहे हे, महतारी बेटी ए गांव में मत रहू, अइसे कहिके। अगर महतारी बेटी ए गांव में रहत हस रोशनी, दाऊ हा काकरो का लेग के मरवा कटवा दिही। दाऊ जेला कथे तेला करके दिखाथे रोशनी। चल बेटी, ए गांव में नहीं रहन, चल रोशनी। माँ, ते कइसे गोठियाथस या? माँ, ए गांव में मोर पूरा बचपन बीते हे, नानचुन ले जवान हो गेंव, अउ ते गांव ले छोड़ के जाबो कथस या? माँ, ए गांव छोड़ के हमन कहाँ चो नहीं जान या? रोशनी, दुनिया बहुत बड़े हे बेटी, कोई करा जाके कमा खा लेबो रोशनी, पर ए गांव में नहीं रहन बेटी। ओतका दिन ले गांव हमर काम के रिहिस हे, अब ये गांव हमर कोई काम के नहीं हे रोशनी। चल बेटी चल, जिद मत कर या। माँ, ते तो जानतेच हस या, मैं दीपक ला बड़ मया करथों माँ, अउ दीपक घला मोला बड़ मया करथे या। माँ, मैं दीपक अउ ये गांव छोड़ के कहाँ चो नहीं जाओं माँ, कहाँ चो नहीं जाओं। रात दिन दीपक दीपक चिल्लात हस, दीपक धोखादार हे, दीपक तोर से मया नहीं करे रोशनी, ते दीपक से मया कर बइठे हस। अगर दीपक तोर से मया करतिस, त मोर घर में आतिस अउ तोर बांह ला पकड़ के ले जातिस रोशनी। चल बेटी चल या, जिद मत कर। सुखिया! आई काय गा? तोर मर्डर, तोर टूरी के कतल। रोशनी, चल तो ये दरोगा का कथे या? कोन भेजे हे? दाऊ जी हा। का दे हे? 2 लाख रुपया। अउ का दे हे? 2 एकड़ जमीन। आई, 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 आई। दाऊ हा तोला 2 लाख रुपया दे हे, तहां ते बड़ा महतारी बेटी ल मारे बर आ गेस गा। ए! जमीन चाहिए, पैसा चाहिए, किसी की जान वान की कोई परवाह नहीं चाहिए। कस दरोगा, मैं तोला पूछथों, पूछ। वो 2 लाख रुपया हा जादा हरे कि महतारी बेटी के जीव हा जादा हरे गा? हट! जमीन चाहिए, दौलत चाहिए, बात खत्म। दरोगा, मोर बेटी ल मारबे त मैं नहीं देख सकूं। अच्छा। मोला मारबे त मोर बेटी नहीं देख सके। अच्छा। तेकर ले ते अइसे कर दरोगा। कइसे? एक झन ला काबर मारबे गा? हाँ। महतारी बेटी दुन्नो झन ला संघरा मार गा। चला रोशनी, कतिक बड़ा मरइया बने। अरे बैठा, बैठा। सुखिया। आई काय गा? मैं थोड़ा दूजे किसम के आई आदमी हूँ। का दूजे किसम के आदमी हे तई? मारे बर लाने हे त मारते नहीं गा। मारे के पहले 5 मिनट समय देता हूँ। आई अउ काबर 5 मिनट के समय देत होही तई? तोला कुछ खाना है? आई मरे बइठे ते काला खाबो दरोगा, खाली पेट में मरबो दरोगा। अच्छा, खाली पेट मरना पसंद है? अउ तोला रे पंड़रही, ए गांव में कोई टूरा सन मिलना है का? चला। दीपक से मिला दे दरोगा। दीपक के नाम मत ले, दीपक के नाम से मोर एड़ी के रिस तरवा म चढ़थे। ओकर छोड़ ए गांव के कोई भी लड़का सन मिलबे न, चला मिलात मैं, है ना बाबू? अउ मुहुर मुरकेटथे। तुमन ला कोई ला टूरी सन मिलना है गा? नहीं, आ सकत हो, मंडई बर ऑफर खोले हैं 5 मिनट के, वो भी फ्री है, पैसा नहीं लगे। चला, आ ना गा। ते आबे भूपेन, तहूँ नहीं आस, नहीं आव कथे वहू हा। चलो, कोई बात नहीं है, ऐसे भी वो समय रिश्ते समाप्त हो गए। सुखिया। आई काय गा? मरे बर तैयार हो। आई मारस नहीं दाई, मरइया काला देखत होबे? ये भाग रोशनी। हत रे रोगही, संगरा बैठ गया। मैं जान डरेंव दरोगा। कैसे? ते हमला मारे बर नहीं आए हस भैया। हाँ। बल्कि बचाए बर आए हस गा। सुनत हस दीदी? काय भैया? मैं तुमन ला मारे बर नहीं आहूँ, मैं तुमन ला बचाए बर आहूँ। चल, ये दे मठिया मोर दोस्त ह रथे, आज के रात ला उंचे रुक जबो, काली सुबह कहीं चले जाबो दीदी। ले चल भैया। ले चल। ये दीदी। काय भैया? ये दे कैसने आगे जमाना वो दीदी, देख तो दुनिया कैसन। ये दे कैसने आगे जमाना वो दीदी, देख तो दुनिया कैसन। ये दे कैसने आगे जमाना वो दीदी, देख तो दुनिया कैसन। ये दे कैसने आगे जमाना वो दीदी, देख तो दुनिया कैसन। इही कर एहरा दीदी, पता करत हों। ले हमन इही कर खड़ेन भैया, पता कर ले गा। ये ठेला वाले भैया, ये ठेला वाले भैया। काय जी? जय राम। जय राम गा, जय राम। ये मंडावी साहब के घर कते कर हे गा? अच्छा, मंडावी भैया के क्वार्टर पूछे? अच्छा, क्वार्टर रखो। कैसन वाला? प्लेन हे त प्लेन के दे, मसाला हे त मसाला के दे, नहीं त फिर गोवा भी चला लेथों यार। कुछ के कुछ भी बोलत रहथस यार। तिही तो क्वार्टर बोलत हस यार। अरे, रेहे के मकान ला क्वार्टर कहे जाथे जी। या, अउ हम पीने वाला क्वार्टर समझेन। अच्छा, मंडावी भैया के घर ला पूछे? हाँ, हाँ। इहाँ सीधा जाबे। हाँ। बरगद के झाड़ मिलही। हाँ। 10 कदम जाबे। हाँ। लेफ्ट मुड़ जाबे। अच्छा। तरिया पार मिलही। हाँ। ओकर बाद में दू मंजिल बिल्डिंग हे। वही वाला हरे? हाँ, ओकर ओ पार वाला। इतना शॉर्टकट बतास तेकर बर बहुत बहुत धन्यवाद भैया। मैं यहाँ वसनेच बताथों। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ये हे दीदी। काय भैया? वहाँ कर दू मंजिल मकान हे ना? आई, वहाँ कर दू मंजिल मकान हे। तेकर पाछू में कथे। आई, पूछत पूछत जाए म दुनिया मिल जाथे भैया। सही बात हे दीदी। ये दीदी। काय भैया? ये दे आदमी आदमी काटथे दीदी, देख तो दुनिया कैसन। ये दे आदमी आदमी काटथे दीदी, देख तो दुनिया कैसन। इही कर एहरा दीदी, पता करत हों। ले पता कर ले भैया। ये मंडावी साहब हावो जी। ओ मंडावी साहब। अरे कौन है जी? तोर बचपन के दोस्त हूँ। अरे मैं किसी दोस्त को नहीं जानता। यहाँ कई लोग आते हैं और कई लोग चले जाते हैं, क्योंकि साहब को पैसा इसलिए खाने के लिए आ जाते हैं। यहाँ चले जाओ। अच्छा, मैं तोला खाने पीने वाला लगता हूँ? भुला गेस ओ बचपन के वादा ला। धीरज धर्म मित्र और नारी, आफतकाल परखियो चारी। का ये कहेच के वादा हे? चल दीदी, इकर का 1 मिनट नहीं रहन वो। चल भैया, नहीं रहन गा। चलो, चलो, चलो। अरे, ए आवाज ह तो मोर बचपन के दोस्त छन्नू के आवाज हे, अउ ओकर साथ में जे मैं एक वादा भी करे हों, आज तो मोर से भूल हो जात हे, ओ रोकना चाहिए। ए भैया छन्नू लाल, अरे मोर से भूल हो गे भाई, ते वापस आ जा यार। तोर कहे ले। अरे कैसे करे भाई, मैं घर के अंदर में रहेंव यार, ते बाहर में रेहेस यार, आवाज नहीं परख सके भाई, ते वापस आ जा यार। अच्छा, अब ते हा अंदर वाला हो गेस अउ मैं हा बाहर वाला हो गेंव। अरे हर इंसान से धोखा हो जाथे मेरे भाई, ते वापस आ जा यार। सोचत होबे, भुरियाहूं ते आ जाही कहिके, तोर चौखट नहीं खुंदों रे, यहाँ तक एक गिलास पानी नहीं पियों, भले एक कप चाय पी लूहूं। ते बड़ बानी वाले अस यार। हट! पानी वाला नहीं, निपानी वाला हूँ। देख छन्नूलाल, आज अगर वापस नहीं आए भाई, मोर दोस्ती कसम हे भाई, ते वापस आ जा यार। वाह दे दीदी। काय भैया? बड़ जन कसम दे दिस दीदी। हाँ भैया, बड़े जन कसम दे दिस गा। अब तो जाए ला लागही दीदी। हाँ भैया, अब तो जाए लागही गा। ये टूरी ला देख के रेंगाबे दीदी। आई काबर गा? इहाँ के बाबा जात मन पिए खाए दीदी हो। इहाँ के बाबा जात मन पिए खाए दीदी हो। इहाँ के बाबा जात मन पिए खाए सोच मैं हंसत हूँ। जय राम भैया। जय राम। छन्नूलाल। ओए। कैसे आना होइस भाई? रेंगते आना होय हे भैया। अरे यार, रेंगत तो सबो इंसान आथे। हाँ। कोई काम लेके आहस का? हमर यहाँ दाऊ के लड़का। अच्छा। सुखिया के लड़की। ठीक। दोनों के प्रेम प्रसंग चलत हे। अउ ये मन रायपुर में जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। अरे, ये तो बहुत अच्छा बात हे। ये बात ला हमर दाऊ जी ल पता चल गे। अच्छा, तोर दाऊ जी ल पता भी चल गे? दाऊ जी कथे, हाँ। दरोगा, अगर गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आ जाही, त जो मोर मान सम्मान इज्जत हे ना, पूरा मिट्टी में मिल जाही। ओकर से अच्छा दरोगा, 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन धर अउ महतारी बेटी के हत्या करा दे किहिस। तेकर सेती भैया, मैं तोर कर लाय हों। 1-1 लाख रुपया पाबो, 1-1 एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई ल धसा, मैं ओकर टूरी ल धसा। ए भैया। वाह यार छन्नूलाल, यार ते तो कानून के रक्षक ला कानून के भक्षक बनाना चाहत हस। का इही दिन मोर से जिए मरे के वादा करे रहे? छन्नूलाल। हाँ। मैं गलत काम में तोर साथ नहीं दे सकूं भाई। भैया। हाँ भैया। अगर ये मन ला मारना रहतिस ना, उही डहर रस्ता में धसा दे रहतेंव भैया। मैं तोर कर बचाए बर लाय हों गा। वाह भैया, अरे बहुत अच्छा काम करे जो मोर पास लाए। एक काम कर भैया। हाँ। वो बेचारी मन डर्रा कति चल दिस, पहली मोला बलाते हैं। ये सुखिया। आई काय गा? ये दीदी। काय? कहाँ हो वो? आई यहाँ देख बैठे हन गो। आई कते कर यहाँ, यहाँ कते आई ये देख बैठे रे, चंडाल नहीं देखस? आई कते कोती वो? आई ये कोती रे। अरे वहाँ दे दीदी बैठे हे। आ जाओ दीदी। नी आन, तुमन मारबो कथो दई। कम ऑन दीदी। नी आन, तुमन मारबो कथो। प्लीज दीदी। हुक्कू। आई आवत हन भैया, आवत हन गा। मोला हुक्कू कथे, चल देख। दबा दूं ऑटो मोला। एला चिन्हथस वो? आई कोन ए भैया, मैं त नी चिन्हात हों गा। अतरे लड़की, मंडावी भैया ता? आई उही साहब हरे। ता? आई मैं चिन्हबे नहीं करत रहे भैया। आई पाँव परत हों भैया, पाँव परत हों गा। जय हो। अउ तोला रे लमगोड़ी, पाँव परे पता लगही। पाँव परत हों गा। जय हो। अच्छा छन्नूलाल। ओए। ते मोला एक ठन बात बता भाई। कते वाला? तोर दाऊ जी हा ए लड़की जानथे कि नहीं जाने? एकर शकल नहीं देखे। शकल नहीं देखे ना? हाँ। अब ए लड़की के नाम का हे? रोशनी। रोशनी नाम हे ना? हाँ। छन्नूलाल। ओए। हमला काम ला बनाए बर ए लड़की के नाम ला बदले ल पड़ही। बदल देबो। अभी एकर नाम हे रोशनी। हाँ। हमन बदल के एकर नाम रख देबो रेशमी। अच्छा नाम हे। अउ वैसे भी हाँ। ओ नवभारत वाला जो पेपर छापथे ना, हाँ। ओ मोर दोस्त हे। अच्छा। ए लड़की के फोटो मैं अपन मोबाइल में ले लेथों। हाँ। अउ व्हाट्सएप द्वारा मोर दोस्त कर भेज देथों। अउ मोर दोस्त ल ए बता देथों कि लड़की के हमला शादी करना हे, पूरा पेपर में डिटेल से छाप देबे। ठीक। जैसे मोर पास से जाबे, पेपर छप जा रही, कोई दुकान से पेपर ले लेबे। हाँ। अउ पेपर ला धर के जाबे अउ तोर दाऊ ल दिखाबे कि लड़की के शादी होने वाला हे। ओती तोला जैसे भी समझाना हे, बुझाना, ओतिक जवाबदारी मोर। अउ बाकी एतिक जवाबदारी मोर ऊपर छोड़ दे भाई। तब तक ये दोनों कोई अरे ये दोनों कोई मोर घर में रही। अउ फिकर करे के। अरे कोई बात नहीं है यार। पर ये एक ठन अउ विनती रिहिस भैया। अरे ऐसे का विनती बांच गे भाई? ये लड़की के शादी के होत ले ना। हाँ। ते हा ए लड़की के बाप बन के रहे रहते कहा। अरे यार छन्नूलाल, तहू अच्छा फंसाथस भाई। कोई बात नहीं छन्नूलाल। हाँ। तोर दोस्ती के खातिर आज ये तोर दोस्त ह कुछ भी करे बर तैयार हे। छन्नूलाल। हाँ। मैं लड़की के धर्म के बाप बने बर तैयार हों छन्नूलाल। मैं धर्म के बाप नहीं कहत हों यार, मैं तो लड़की के बाप कहत हों। ठीक हे छन्नूलाल, मैं तोर सन वादा करत हों भाई। हाँ। जब तक ये लड़की के शादी नहीं होही ना, तब तक ये लड़की के बाप बन के एकर पूरा शादी कार्यक्रम ला मैं निपटहूं, ए मोर जवाबदारी हे। अब ते देरी मत कर, तोर जात ले पेपर भी छप जाही, अउ कदे तोर दाऊ ओ लड़का ल धर के ते मोर पास ले आवे। ले ठीक हे। चल ठीक हे, जय राम भैया। जय राम। ले चलो वो। अरे, जे काम मैं दरोगा ल सौंपे हों, ओ दरोगा काम ल पूरा कर डरिस होही। पर हाँ, ये बात मोर बेटा दीपक ला जानकारी नहीं होना चाहिए। काबर? जवान लइका, अगर कोई जानकारी हो जाही, तो दीपक कुछ के कुछ कर बैठही। ओकर से अच्छा ये हे कि ओला कोई बहाना करके कोई बाहर जगह भेज देना चाहिए। ए दीपक, ए बेटा दीपक। का बात हे बाबूजी? बेटा। हाँ। तोर पढ़ई जीवन में कोई जगह नौकरी के फारम भरे रहे गा? अच्छा हाँ, वही अंबिकापुर में सब दोस्त मिलके रेलवे बोर्ड में फार्म भरे रहेन बाबूजी। तोर संगवारी मन मोर कर फोन लगाय रिहिस। अच्छा। कल तोर इंटरव्यू हे बेटा। हाँ। जा निकल जा, तोर संगवारी मन तोर इंतजार करत हे गा। बाबूजी, मैं भले दोस्त मन साथ मिलके फार्म भरे हों, पर मोला नौकरी करे के कोई इच्छा नहीं हे गा। दीपक, अरे नौकरी के लिए हाथ में लाखों रुपया धर के घूमे ल पड़थे बेटा, पर नौकरी मिले नहीं। जब तोला नौकरी मिलत हे, त तैं काबर ढेरियात हस गा? बाबूजी, अरे नौकरी मिल भी गे तो कतिक तनखा? वही का, 20,000 कि 25,000? और अतिक जायदाद रह के वो 20-25 हजार के नौकरी करबो गा? तैं सोचत होबे, मैं नौकरी करहूँ, बाप किसानी करही कहिके, पर ये सोचना तोर बेकार हे बेटा। मोर अभी उम्मर हे। अरे नौकर चाकर बनिहार द्वारा मैं खेती बाड़ी ल कमा लुहूँ, तैं नौकरी कर, किसानी ल मैं संभालहूँ। बाबूजी, मैं बोले हों ना, मैं भले फार्म भरे हों, पर मोला नौकरी करे के कोई इच्छा नहीं हे, मैं नहीं जाऊंगा। ये लइका ल मैं कइसे समझावं कथों मैं हा? ए, दीपक के बाबूजी। का होगे? कस वो, हमर घर में का चीज की कमी पड़ी वो? फारम, फारम कहि कथस? का कुकरी फारम खोलहूं कथस? अरे नौकरी के फारम। आई, नौकरी के फारम? तेरे का हे कुकरी फारम वाली। त कस दीपक के बाबूजी, हमर दीपक ला नौकरी करही कथस वो? तब वो का करही? का करही? नहीं दीपक के बाबूजी, हाड़े के सीधा कस एक झन हमर लइका वो, ओला नौकरी नइ करान, बल्कि ना ओकर हर शौक ला पूरा करबो। अच्छा। दीपक के बाबूजी। हाँ। हमर लइका ना जेला खाहूं कही, तेला खवाबो। बने कहत हस। हमर बेटा ना जइसन पहिनहूं कही, तइसन पहिराबो। अउ हमर दीपक ना जइसन रेंगहूं कही, तइसन रेंगाबो। ये तोर बेटा अइसे मुड़ी के भार रेंगहूं कथे, रेंगाबे? आई, ए बस के लइका में रेंगही, ते हमरो लइका रेंगाबो। ए दीपक की माँ, अब ए घर में तोर नहीं चले, ए घर मोर चलही। अरे दीपक। बाबूजी। तोला जाना हे कि नहीं जाना हे? जाए ल पड़ही बाबूजी। अरे बिल्कुल जाए ल पड़ही। पर मोला थोड़ा सोचना हे बाबूजी। सोच, तैं जवान लइका अपन जिंदगी के बारे में सोच सकथस। अरे, मैं तो रोशनी के प्यार में बाबूजी के बात ला समझ नहीं पात रहे हों। स्टेशन में इंतजार करत होही, रायपुर न जाके ले जाहूं अंबिकापुर, और वही कोनो मंदिर में जाके शादी कर लेबो। मौका छोड़ने लायक नहीं हे, मोला तुरंत जाना चाहिए। ए बाबूजी। हाँ दीपक। मैं जाए बर तैयार हूँ बाबूजी। ये दीपक के माँ। हाँ दीपक के बाबूजी। अरे हमर दीपक जाए बर तैयार हो गे हो। एक काम कर, अरे बैग में कपड़ा लत्ता ल जोर अउ हमर बेटा के बिदा ल कर तो। लेट के तैयारी करत हों। दीपक। माँ। बेटा। हाँ माँ। जाए बर तो जात हस गा? जात हों माँ। जाते भार ना। हाँ। एक बार जरूर फोन कर लेबे बेटा। हाँ माँ। हमर माँ के ममता मार जाही दीपक। ले दे। लइका घर ले निकलेच नहीं हे, इहाँ रोना गाना शुरू। दीपक के माँ, हमर बेटा सबर दिन बर नइ जात हे वो, अपन जिंदगी बनाए बर जात हे। हमर बेटा कोनो नौकरी लग जाही, हम पैसा वाला अन। अरे पैसा कौड़ी दे के गांव तीर में ट्रांसफर करा के ले आबो, तेकर बर ते रोवत हे दीपक के माँ। माँ, बाबूजी सही बात कहत हे माँ, ते चुप्पे रह, बल्कि मोला जावन दे माँ, ले जात हों माँ, ले जात हों बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। अरे, मैं तो सोचत रहेंव रोशनी स्टेशन पहुंच गे होही, पर यहाँ देखथों नजर नहीं आत हे। काय करत होही भाई? अच्छा, अरे लड़की जात, लड़की मन के कई ठे काम रथे, कोनो काम में फंस गे होही, एकर वजह से नहीं पहुंच पाए हे। तो ऐसे करथों, उनकर घरे जाथों और पता लगाना चाहिए कि इसे वजह का हे, जेमे रोशनी स्टेशन नहीं पहुंचे हे। चलना चाहिए। अरे, देखथों यहाँ ताला लगे हे, कहाँ चल दे होही ये मन ह? खैर, पड़ोसी घर से पता लगाना चाहिए। ए भैया। हाँ दीपक, काय जी? ये सुखिया मन कहाँ गे हे, एकर घर में ताला लगे हे गा? अच्छा, सुखिया अउ रोशनी ला पूछे? हाँ मोर भैया। ओमन ला भैया मैं बालोद के बस स्टैंड में देखे हंव। का? हाँ, बड़े बड़े बैग रखे रहिसे। अरे। अउ चेहरा उदासी नजर आत रहिसे। हाँ, हाँ। मोला लगथे कहीं घर छोड़ के जात हे। बस भैया, अब मोला समझ में आगे, इकर ऊपर जरूर कोई विपत्ति आए हे, जरूर एमन कोनो परेशानी में हे, तभे आज घर छोड़ के जात हे। अउ मोला लगथे ये मोर बाबूजी के चाल ए, काबर ओकर बारे में अच्छी तरह जानथों, ओला हमर प्यार के बारे में जरूर पता चल गे हे अउ एकरे वजह से आज मोला अंबिकापुर भेजत हे। पर रोशनी, अरे पगली, तोला कहाँचो जाए के रहिसे ना, तो ये दीपक के तैं ख्याल कर लेते, मोला तैं एक भाखा बता देते, पर तैं अइसे नइ सोचे। अरे पगली, तैं मोला बिना बताए कहाँ चल दे रोशनी? तोर बिना दीपक अधूरा हे पगली। तैं जहाँ भी होबे, मोर दिल के आवाज ल सुन के आ जा रोशनी। अरे पगली, अगर तैं नइ आबे ना, तो ये तोर दीपक बिन पानी के मछुर बन तड़प तड़प के मर जाही रोशनी। तैं आ जा रे पगली, आ जा रोशनी, आ जा रोशनी, आ जा। का समझे तैं मोला बहिनी, कइसे होगे तैं निर्मोही रे, मोर मया ला, मोर मया मा, मोर मया मा जहर घोर रे, जहर घोर रे, जहर घोर रे। आग लगे जल जाए दुनिया, कुछ भी नजर न आए। होके जुदा जीने से अच्छा, आशिक ही मर जाए। ये पंछी के पर कतरा गे, उड़ के कइसे दिखावंव। कट गे आज जुबान मोरो, कइसे के गोठियावंव। तैं आजा रोशनी, आजा रे पगली, आजा। काबर मोला मारे नैना बाण, ये दीवानी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बाण, ये दीवानी छूटत हे परान। आजा मोर सुध बुध ला, आजा तू मोर सुध बुध ला। लगे रहिथों तोरे कोति ध्यान, ये दीवानी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बाण, ये दीवानी छूटत हे परान। रात के निंदिया, दिन के चैना खो गे। तोर बिना जीना अब मोर मुश्किल हो गे हे, हो गे हे। दिन के चैना अउ रात के निंदिया खो गे हे। सरग के सुधा तोर आगू म सिट्ठा हे, सिट्ठा हे। तोर मया के एक ठन बोली मीठा हे। सरग के सुघर तोर आगू म सिट्ठा हे, सिट्ठा हे। तोर मया के एक ठन बोली मीठा हे। तोर बोली मधुरस पाए, तोर बिना कुछु नइ सुहाए। तोर बोली मधुरस पाए, तोर बिना कुछु नइ सुहाए। लगे रहिबो तोर कोती ध्यान, ये दीवानी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी छूटत हे परान। किरिया हे मोला किरिया हे तोर बर, किरिया हे मोला किरिया हे तोर बर। आ ना आ ना गोरी हो, बता ना आ ना गोरी हो, आ ना आ ना गोरी हो, बता ना आ ना गोरी हो। किरिया हे मोला किरिया हे तोर बर, किरिया हे मोला किरिया हे तोर बर। आ ना आ ना गोरी हो, तो बता ना आ ना गोरी हो। आ ना आ ना गोरी हो, तो बता ना आ ना गोरी हो। हेलो, लमगुड़ी। अरे पलट, अरे हंसी तो फंसी यार। या भैया, कहाँ जात हस गा? भैया, जाय बर तो मैं अंबिकापुर जात हूँ भाई। हाँ। पर सोचेंव कि रोशनी भी अपन साथ में ले जाहूँ। रोशनी के घर में गेंव तो घर में ताला लगे हे मोर भैया। अच्छा। ना जाने रोशनी मोला छोड़ के कहाँ चल दिस यार। रोशनी की याद भूल जा। कइसे बात करथस मोर भाई? रोशनी के होगे मर्डर। छन्नू! ओकर दाई के होगे कत्ल। नहीं, नहीं भाई, कहि दे बात झूठ हे। सत्य हे। सत्य हे? तोर अउ रोशनी के जो प्रेम प्रसंग चलत हे ना, हाँ। तोर बाबूजी ल पता चल गे। तोर बाबूजी कथे, दरोगा, 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन धर अउ महतारी बेटी के हत्या करा दे। का कहे? माँ बेटी के हत्या होगे। माँ बेटी के हत्या होगे? होगे। पर ये हत्या करने वाला कोन हे भाई? तैं रे, ये जानतेंव कि रोशनी मोर प्यार हे। आज तैं मोर प्यार ले छीन ले। हट! जमीन चाहिए, दौलत चाहिए, बात खत्म। तो का वो पैसा जमीन कोनो दिही ते तैं काकरो मर्डर कर सकथस? बता रे, काकर मर्डर करों? ये तोर सामने खड़े हे मोर भाई। मोर नारी ढीला पर गे भैया। भैया, रोशनी के मर्डर नहीं होय हे। का? रोशनी जिंदा हे। सच में जिंदा हे? जिंदा हे। तो चल ना भाई, मिला देबे। या, चल ना भाई, मिला देबे करत हे। तो कोई उपाय तो बता रे। ये पेपर? अरे पेपर में लड़की के फोटो देख ना यार। वाह, फोटो तो रोशनी के यार। हाँ, ओला कैसे नहीं चिन्हबे? फोटो तो रोशनी के यार। तो पेपर में फोटो? एकर शादी होवइया। काकर साथ भाई? ते समझ सकथस यार। हाँ? कहा? मोर साथ? रोशनी के शादी मोर साथ तोर होही? साथ। पर मैं तो अंबिकापुर जात हूँ यार। अरे गोली मार अंबिकापुर ला। घर वापस? वापस। चल मोर भाई। अरे। ये ले, फिर का होगे अब? भैया। हाँ। एक साथ जाबो भाई। हाँ। बाबूजी ल शंका हो जाही यार। अरे हाँ यार। तेकर ले अइसे करते का? कैसे? ते अगुवा न, मैं बाद में आत हूँ। ये आइडिया ठीक रही। ठीक रही ना? हाँ। ठीक भाई, मैं बाद में आत हूँ। बिल्कुल, समय पहुँच जाबे ना? अरे तोर पीछे पीछे आत हूँ ना। ले चल, ठीक है। हाँ। मैं हो जाहूँ बदनाम, गोरी तोर सेती, गोरी तोर सेती, हो जाहूँ बदनाम, गोरी तोर सेती, गोरी तोर सेती, हो जाहूँ बदनाम, हो जाहूँ बदनाम, गोरी तोर सेती, गोरी तोर सेती, हो जाहूँ बदनाम, गोरी तोर सेती, गोरी तोर सेती, हो जाहूँ बदनाम। दाऊ जी। दरोगा, अरे जे काम में तोला सौंपे रहेंव पूरा होगे रे। ऐसा जगह लेग के धंसा। ऐसे। चिरई चींव नी किही। कौआ काँव नइ किही। वाह रे दरोगा, वाह। अरे मोर घर के कांटा टल गे रे, मोर घर के कांटा टल गे। दाऊ जी। हाँ। करी वो डहर ले आत रहेंव। अच्छा। अउ चाय पी के होटल में निंगेंव ना गा। हाँ, हाँ, हाँ। त देख ना पेपर में का छपे हे। अरे, ये पेपर में दोनों झन के नाम छप गे का रे? अरे वो अइसन वाला नो हे। कइसन वाला हे? ये लड़की के फोटो देख। अच्छा, लड़की के फोटो ल देखत हों। एकर शादी होही। शादी? तब हाँ। ते का सोचे हस? येला दीपक भैया सोचे हंव। वाह रे दरोगा, वाह। अरे, जे काम मोला करना हे, जे काम मोला सोचना हे, वो काम ल तिही पूरा करत हस रे दरोगा। अउ आगे काम घला मीच पूरा करूंगा। अरे। काम ल बनाबे तभे त बनही रे। हाँ। अउ आगे डहन के काम ल तेज से बनाओ। ए दरोगा, ए दरोगा। का? कइसे? का? ठाकुर बइला चरवाहा मन मार खिलखिला के हाँसत हो गा। ए दीपक के माँ। हाँ? तहूँ देखबे, तहूँ सुनबे, तहूँ बड़ खुश हो जाबे वो। का बात ये? अरे बता रे दरोगा, बता रे। ये लड़की के फोटो ल देख। ये दई बड़ सुघर हे दरोगा। हाँ, येकर शादी होवइया हे। काकर सन गा? येकर सन वो। वो हर जमाई दो, बतात हों मैं हा। उल्टा पुल्टा तोर मालकिन ल ते हा सिखोथस, सब मोला गारी खवाथस रे। येला। अरे का बात बता एला। एला दीपक भैया सोचे हंव। आई, दीपक भाई। हाँ। सुनत हस दरोगा? ओए। दोनों झन के जोड़ी ना। हाँ। राम सीता कस लगही गा। ना दाई। हाँ बेटा। अउ तुमन हा दशरथ अउ कौशल्या कस दिखहू दाई। हाँ बेटा। अउ मैं बीच में हुड़ुकमान। जय श्री राम। वाह रे हनुमान। ए दीपक के बाबूजी। हाँ। लइका के फोटो ह बने बने त लागत हे। अरे लइका तो बड़ सुंदर लगत हे वो। त मैं कहत रहेंव, लइका घर जाके हमर दीपक बा बात ला चला के आ जातेव का। सही बात ला कहत हस। त? अरे भाई, चलना चलाना ओमन ला हे। त? हमला धन दोगानी, हमला दहेज से हमला कोई मतलब नहीं है। 16 आना हमला बहू चाहिए घर में। सब बात ह ठीक हे, पर दीपक भैया कहाँ नहीं दिखे? अरे, अभी अंबिकापुर जाए बर घर ले निकले हे। हाँ। मोटर स्टैंड में पहुंचे, बस नहीं बैठे हे। दौड़, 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 जा तो बुला के। ओ मन ह बनस काम ला बिगड़इया ताव ले तो। या। घर ले नहीं निकले, यहाँ तक। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा, पाँव परत हँव। ए दरोगा। ओए। अरे लड़की के फोटो ल तोर भैया ल देखा ना रे। हाँ। आ गा भैया, देखी देखा। अरे। ये देखी देखा। का बात हे भाई? ये लड़की के फोटो ल देख ना। देखत हँव। येला हमन तोर बर सोचे हन कहा। वाह रे वाह। त ये कोई बताए के बात हे यार? वाह, त तोर दाई बाबू बता नहीं कहत हे यार। अरे मोर भाई, ते सबो बात ल तो ते जानत हस यार। सब बात ल मैं जानथों भाई। त? सब बात ल मैं जानथों। वहाँ पेपर ल दिखात हस। अउ तोर दाई बाबू कहीं नहीं जानत हे यार। अरे, त जानो मन ल बने बताबे रे। मैं फिट करों का? हाँ मोर भाई। मैं तोर बर सेटिंग करा, सेटिंग। बिल्कुल। हाँ, हाँ। पसंद कर डरिस गा। पसंद करिस? हाँ। ए दीपक के माँ। हाँ, दीपक के बाबूजी। वाह, हमर दीपक ह तो पसंद कर डरिस कथे लड़की। आई, पसंद कर डरिस? हाँ, हाँ। बहुत बड़े एक बात हे, त देरी का के? हाँ, हाँ। जल्दी से जाओ, रिश्ता तय करके आ जाते। एक काम कर। हाँ। घर के तैयारी ते करके रख, हम जात हन सगा घर। चले जल्दी जाओ ना। दरोगा। ओए। तोर भैया ल बला रे। हाँ। ये फोटो लेके जा दाई बेटा घर। ए भैया। छन्नू। चलो। चल मोर भाई। चलो। चलो, चलो। इही घर तो हरे गा। एक काम कर। कैसे? सगा ल थोड़किन पता लगा तो। हाँ। ये सगा पारा, ये पारा सगा। अरे सगा मन आगे तइसे लागथे गा, चल निकल के देखना चाहिए। या साहेब, साहेब, साहेब। धसाहेब, धसाहेब, धसाहेब। ओकरेच बर तो आहे। या साहेब, साहेब, साहेब। अभी जो हाथ मिलाइस हे ना, हाँ। लड़का के पिताजी हे। अच्छा, लड़का के पिताजी हे। हाँ। ठीक, ठीक, ठीक। पाँव परत। जय हो। अउ अभी जो जय करिस हे ना, हाँ। लड़का के गुड्डू हे। वो हरे लड़का गुड्डू वाला। लड़का का नहीं फेर गुड्डू का। गड़बड़ा गे का? अरे, एकेच बात हे। अरे। ए सगा। हाँ सगा। मोर एक झन बेटा काना खोरा आपके सामने खड़े हे, अउ हमू आपके हम लड़की ल हम देखना चाहत हन भाई। सही बात हे सगा। अरे तुंहर लड़का ल त मैं देख डरे हंव। अरे मोरो फर्ज बनथे कि मोर लड़की ला आप मन ला दिखावंव। हाँ भाई। ठीक हे सगा, ठीक हे। रोगही मातर बे। कते नाक के भुलका, कते मुंह भुलका नइ जाने। सरी पानी नाक के भुलका म डार दे रहे। मोर राम नाम सत हो जातिस अभी। ए डहरा, ए डहरा। तोल बताय रहेंव ना, लड़का अउ लड़का के पिताजी ल धर के आत हों कहिके। तोला त इसमें पाउडर नी लागे रे, पड़ रही। कम से कम चुंदी ला त कोरते रे। थोथना ल कोरे हस। त ये मन का झुलू पर बट्टी ना रे मन हे, ये मन का रे? मार वहा, अइसे झुलुप निकालत हे, फैशन बनात हे। आगी लगाथे फैशन बर तो। रे! काय? लइका ल लजवा देबे का रे? ते ह कहीं जानथस? का चीज ला? लड़की कोंदी हे कि लड़की हे? हाँ। अरे गोठियाथे कि नहीं गोठियाय? तोर सन में गोठियाइस? मोर सन गोठियाइस। का कहत रहिस? पांचवी फेल हों कि। अरे चलही रे दरोगा, चलही रे। ते चला सगा, ते चला। बल्कि एक बात हे। हाँ। अरे हमर दीपक के का विचार हे, एक घांव पूछ लेन गा। हाँ। आज गा भैया विचारधारा। अरे। ये विचारधारा। का बात हे मोर भाई? ये जो लड़की पानी धर के आइस ना, हाँ। उही लड़की हरे। अरे यार, बार बार ते मोला उहीच बात ला बताथस रे। बार बार तोर ददा ह बता नी कहत हे। अरे, त सबो बात ला ते जानत हस यार। सब बात ला मैं जानत हों। तब काला बताथस? तोर ददा ह कहीं नहीं जाने। त मोला बने बताबे तब। मोर हलाकान करे ला। अरे, गुस्सा हो गेस का रे? दिमाग टेंशन हो जाथे। अरे नहीं रे मोर भाई, उही बात ला पूछे ना, तेकर वजह से बोल परे हों। पर भैया, हाँ। जब घर से यहाँ तक ला हस, हाँ। तो यहू तरफ के काम ला बनाबे त तो रे। माने फिट करना छे का? केहे कोई बाते नहीं हे मोर भाई। देखे, का? इकर लपट झपट बंद हो गई, कहत रहे, आज ले चलत हे। अरे यार, कार मजाक करथस। ये दाऊ जी। हाँ। पसंद करिस। पसंद करिस? हाँ। ए सगा। हाँ दाऊ जी। हमर लड़का आपकी लड़की ल पसंद हे, महू ल पसंद हे, मोर दरोगा ल पसंद हे, पर ये शादी किस टाइप की करना चाहत हो भाई? दाऊ जी, अरे तुमन लड़का पक्ष वाले, मैं लड़की पक्ष वाले, तुमन जइसन भी शादी करहू, वो सब मंजूर हे दाऊ जी। देखो सगा। हाँ। हमर एक झन बेटा, चाहे तो अपन बेटा के शादी में हम लाखों रुपया खर्चा कर सकथन। सही बात हे भाई। हमर जइसे बड़े आदमी अपन बेटी बेटा के शादी करथन, लाखों रुपया खर्चा करथन, अउ हमला देख के हमर एक गरीब भाई बहिनी मन अपन बेटी बेटा के शादी करथे, जमीन जायदाद ला बेच के, गहना गुठा ला बेच के, कर्जा बोड़ी करके। हमर ये भारत सरकार कहाथे, ए दहेज प्रथा बंद करो, दहेज प्रथा बंद करो कहिके। ए दहेज प्रथा कब बंद होही? हमर जइसे बड़े आदमी मन दहेज देना, दहेज लेना बंद कर देबो, तो हमला देख के, हमसे सीख के, अरे हमर गरीब भाई बहिनी मन, ओहू मन दहेज देना, दहेज लेना बंद कर दिही। तो मोर एक विचार हे सगा, एक आदर्श शादी करे के। वाह दाऊ जी, अरे मैं आप मन के विचार के बहुत बड़ा सम्मान करथों, लेकिन एक बात हे दाऊ जी। बताओ। अगर हमन आदर्श शादी करत हन, तो ब्लॉक के लड़की लड़का ढूंढे ल पड़थे। हाँ। अउ ओकर बाद तारीख तय करना पड़थे। अच्छा। त ओकर बाद कुछ समय लगही। तो मैं ये कहत रहेंव, अगर आदर्श शादी नहीं करके अगर जयमाला शादी कर देतेन, ते का होतिस? वाह सगा, आप तो मोर मुंह की बात ला बिल्कुल नंगई लेव भाई। काबर? एक काम मोर घर में हो जातिस, अरे चट मंगनी पट बिहा। बहुत सुंदर के बात हे सगा, हम आपके विचार में हमू सहमत हन भाई। ठीक हे दाऊ जी। पर आप मोर बारे में सोचत हो कि सगा कइसे शादी के लिए जल्दी तैयार होगे कहिके, पर मैं अपन मुख सपन में बड़ई का कहा, ये सब मोर बारे में ए मोर दरोगा जानथे। दरोगा। ओए। ये सगा ल मोर बारे में बता दे जी। हाँ। सगा। हाँ सगा। हमर दाऊ जी कोई नानमुन आदमी नो हे। नहीं, दिखत हे भाई, दिखत हे। हाँ, ये ऊपर में माला पहिने हे ना, सोना के हरे, सोना के। अच्छा। अउ ये नीचे में बड़े वाला पहिने हे ना, चांदी के हरे, चांदी के। ठीक। अउ बीच में तीन ठन अउ हे। अच्छा, अच्छा, वो बीच वाले? बीच वाले। हाँ, हाँ। हटहा हरे, हटहा। वो हरे भकहा नहीं तो। अब मैं सगा ल कोई बने चीज ला बताथे कहत हों। कस रे? काय? ये सब बात हे सगा ल बताय के लाइक बात हे रे। तो काला बताहूँ गा? अरे बाबू, कोई ऐसे चीज ला सगा ल बता, हाँ। कि सगा मोर तारीफ करे, तारीफ। ये वाला बात। अच्छा, येला के? बता, बता। येला तो देत हों तरीका से। सगा। हाँ सगा। हमर दाऊ जी घर बस, मेटाडोर, बोलेरो, पोकलेन, ये मन एको ठन नहीं हे। अरे, त का हे जी? ये एक ठन ट्रैक्टर हे। वाह, वो पोचवा पर हे। वो हरे पोचवा। अरे बाबू। हाँ। अरे मोर हैसियत के बारे में बता ना गा, ये वाला बात। अच्छा। बता, बता। येला के हे। सगा। हाँ सगा। हमर दाऊ जी घर, हमर दाऊ जी कोई नानमुन आदमी नो हे। ले ना, बता ना भाई। ये भारतीय स्टेट बैंक जानथस? अरे वो तो पूरा भारत देश में हे जी। हाँ, इही वाला ल कहत हों। जा ना, रायपुर में जाके पता करबे जी। काकर से जी? मैनेजर से जी। अरे वो मैनेजर का बताही? मैनेजर बताही, बिचारा के 80 लाख कर्जा हे। वो का बतावँव, त तुम्हें जमाई दूँ, बतात हों मैं। अरे बाबू, ओ बैंक में मोर 80 लाख रुपया जमा हे। त महीना के महीना काबर जाथस? अरे ओकर ब्याज के पैसा बर जात हों। या, अउ मैं कर्जा पटाय ल जात हे। तेरे काहे का कुछ के कुछ बोलत रथे। ए दाऊ जी, अरे नाराज मत करो भाई। अरे दरोगा हरे, कुछ मजाक कर देथे। अरे मैं जानत हों तुँहर शान शौकत का हे तेला। अब एक काम कर दाऊ जी, हाँ। मैं अंदर तीन शादी के तैयारी करत हों, तुमन बैठक रूम में बैठो। हाँ भाई। ए सगा। ओए। ते पियइया खवइया बराती धर के मत आबे भैया। नहीं आँव ददा, नहीं आँव। मैं देख डरे हूँ, इहाँ के माहौल अलकरहा खतरा हे। ए दरोगा। ओए। चल बैठक रूम में बैठ। चलो, चलो, चलो। दरोगा। हाँ। अरे हम का जानन? त गा? अरे सगा अतका जल्दी शादी के लिए तैयार हो जाही कहिके। और भाई? अरे हम जानतेन रे बाबू। हाँ। गाँव भर ला नेवता देतेन। बराती लातेन। अरे बराती लातेन। बस लातेन। ना तो इहाँ बाजा नहीं हे, ना तो इहाँ बराती हे नहीं हे। तोला बाजा के संसो परे हे गा? कैसे गा? इहाँ तो पन्नू भैया अउ मोती भैया मन पूरा बाजा पार्टी खोल दिस। ऐसे? हाँ। सुन। कैसे? हमर एक झन बेटा। हाँ। चाहे 20 लगे, 25 लगे। हाँ। जोरदार अउ तगड़ा बाजा लगा रे बाबू। मैं जमदारहा बाजा लगाहूँ। एरे गरत मोला खुदे पसंद नहीं आय। ये बाजा वाले भैया। काय जी छन्नू भैया। जय राम। जय राम, जय राम। ये तुँहर बाजा पार्टी खाली हे का गा? ऐसे खाली तो हवे, लेकिन के तारीख बर हे? 31, 32, 33, 3 दिन के हे। वैसनो तारीख होथे गा, 32, 33? त जी। अच्छा, कते कैलेंडर चलात हस तैं? त तुमन कते कैलेंडर चलात हो यार? मैं तो हर साल बाबूलाल चतुर्वेदी लेथों। एसो तेंहा नोनीलाल चतुर्वेदी चला के देख। ले डारे हों जी बाबूलाल। वो नोनीलाल हे, ओला बदल। ले लो भाई। हाँ। अच्छा, खाली हे ना? तो का रेट लुहू? अच्छा, ते संगवारी हरस छन्नू भैया। तभे कहत हों। अउ तोरे ऑटो में जाबो। हाँ। त 15,000 दे देबे। फालतू बात मत कर। ले, तिही बता त। मैं तुमन ला 20,000 रुपया दूहूँ। वाह, बढ़िया बात। हाँ, पर ये मत सोच कि 20,000 रुपया तुमन ला मिलही। अउ 5,000? तुमन ला 15,000 मिलही। 5,000 हे? 5,000 तो मोर जेब में जही। मतलब कमीशन? बिना कमीशन के दुनिया ही नहीं चले यार। ठीक हे भैया। हाँ। लेकिन व्यवस्था ल देख लेबे गा। नहीं, वो व्यवस्था थोड़ा क्लियर करो तो। हमन सादा वाला हरन गा। बहुत बढ़िया दादा, सादा वाला होथे। मैं अभी ये दे धरमपुरा गेंव, राजू करा, करी बदर गेंव, तबला मास्टर, पूरा मंदहा गंजहा निकल गे मन यार, बाजा वाला मन। अउ एक तुमन हरो सांकरा म जे मन एकदम सादा कहात हो। सादा मतलब का समझे? दार भात। अरे मसाला नहीं चले, प्लेन चल जाथे कथों। या, अब मैं धोखा म हों ददा, सादा मतलब दार भात कहात हो। अब ये मन हा मसाला नहीं चले, प्लेन हा चलथे कथे ले। ले ठीक हे ददा, ओकरो व्यवस्था बनाहूं गा। पर डांसर वगैरह रखथो का? डांसर लेथन, पूरा सेटअप जाथे। पूरा सेटअप लेके आव यार, चलो। ठीक है सर। चलो ठीक है, पहुंचो समय में। हाँ। जय राम, जय राम। ये दाऊ जी। हाँ। बाजा फिट हो गे। फिट हो गे? हाँ। डांसर वगैरह? आवत हे ना। तब तो तरीका से बराती परघाबो। मजा आ जाही। अरे मजा आ जाही जी। हाँ जी। चलो जी, चलो, चलो, चलो। बजाओ जी। चलो जी, चलो। ये ले। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? अरे हाय रे। मोगरा के मया राजा, मोगरा के मया राजा। झन भुलाबे राजा मोर कहानी रे, झन भुलाबे गोरी मोर कहानी रे। अरे सुरता रबे रे। सुनो मेरी जानेमन, आजा मेरी जान, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। सच्चा तेरा प्यार है, प्यार तूने किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। मोगरा मोगरा गा राजा मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा मोगरा मोगरा। ये का यार, जतका बेर के आहो ततका बेर के बस एके ठो गाना ल बजात हो। भोंगरा भोंगरा गा राजा भोंगरा भोंगरा, भोंगरा भोंगरा गा राजा भोंगरा भोंगरा। अरे चुप रह। आए। कइसे पी खा के नाचथस का? मैं ह पिए खाहों कि ओ मन पिए खाहे? एक झन ला देखो तो संगवारी ला भी। त ओ मोर संगवारी नो हे ना, ओ घरतिया हे, मैं बरतिया हूँ। अच्छा। अरे ओकरे संगवारी हरे जी वो। अच्छा छन्नू, तोला कते गाना में नाचना हे तेला बता ना। या, सेखी त अइसे मारत हे, जानो मानो, मैं गाना ल बताहूँ, एमन बजा दिही। हाँ, बजा दे रो। अइसे? त? तुंहर मन बर का गाना सोचों यार? सोच, सोच। अरे दादा रे। माँ कसम बिंदास सोच। ये नींबू चाट ले आथे? हाँ, आथे ना, आथे, आथे। अउ ओ गोल गोल भांटा आथे? वहू आथे ना जी। हाँ, हाँ, अइसने, अइसने गाना ल बजाओ, चलो। ले जी, बने, बने बजाओ। चलो, चलो, चलो। रात के मैं सूत परेंव देसी मार के, रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नहीं हे कहीं मोला नशा भर गे रे, बड़ा नशा भर गे। नींबू चाट ले, नींबू चाट ले, माड़े हे पौवा ओ तारा वाले। नींबू चाट ले, नींबू चाट ले, माड़े हे पौवा ओ तारा वाले। रात के मैं सूत परेंव देसी मार के, रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नहीं हे कहीं मोला नशा भर गे रे, बड़ा नशा भर गे। नींबू चाट ले, नींबू चाट ले, माड़े हे पौवा ओ तारा वाले। नींबू चाट ले, नींबू चाट ले, माड़े हे पौवा ओ तारा वाले। गोल गोल भांटा टूरी गोल गोल, देबे के नहीं मोला बोल बोल। गोल गोल भांटा टूरी गोल गोल, देबे के नहीं मोला बोल बोल। पैसा नहीं हे उधारी मा। कली दे दे हो निपानी बजार मा, कली दे दे हो निपानी बजार मा, कली दे दे हो निपानी बजार मा, कली दे दे हो मैं सबला बजार मा। ए, हेलो। हेलो। ओ सब्जी के पैसा ल कभू देस? हाँ। हमन नाचेन तेकर पैसा ल दे दे। मैं फोन पे करहूँ या। मोर टावर रथे। वाह, माँ कसम मोर में फुल टावर। तो हमार में कैसे नहीं पता? टावर में जाना। ओ, भरोसी भेज देबे। भेजहूँ, भेजहूँ ना या। हाँ, नहीं मैं आहूँ फेर आहूँ। टावर में रहू। हे दरोगा। काय? अरे शादी बराती पर हरे रे। हाँ। मजा आगे ना? मजा आगे। आगे के जो रस्म हे, आगे के कार्यक्रम। चलो, चलो, आगे बढ़ाओ। चलो। चांद सी महबूबा हो मेरी, कब ऐसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था। चांद सी महबूबा हो मेरी, कब ऐसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था। खुश रहो, आबाद रहो, जहां भी रहो, बर्बाद रहो। रे! का केहे? आबाद रहो केहेंव गा। आबाद रहो केहे? तब तो बच गे बेटा। हाँ। शादी तो होगे। होगे। तोर भैया कहाँ जाने वाला हे? अंबिकापुर। तब सगा ल जल्दी बिदा मांग। हाँ, ये सगा। हाँ सगा। शादी कार्यक्रम मस्त निपट गे और भैया अंबिकापुर जाने वाला है, तो विदाई कार्यक्रम थोड़ा जल्दी करो भाई। सही बात हे सगा। हाँ। अरे नौकरी के कारोबार हे। हाँ। आदमी ड्यूटी में जाना बहुत जरूरी हे। जरूरी हे। तो ठीक हे सगा, मैं हा बिदा के तैयारी जल्दी से करत हूँ ना। ले ठीक। हाँ। ए वो, सगा मन हा जल्दी से घर जाबो कहत हे, बिदा के तैयारी जल्दी से कर। साहेब, साहेब, साहेब। साहेब, साहेब, साहेब। अरे दरोगा, ये मैं का देखत हों रे? हाँ कहूँ तो नहीं है और नहीं कहूँ तो है, और हाँ नहीं के बीच में जो है सो है। अरे क्या है? ये सुखिया है, ये ओकर लड़की रोशनी है। अउ मैं कहेंव तेकर का होइस? ते तो दो के मर्डर करे ल किहिस, मैं तीन के मर्डर करे। अरे काकर काकर? अन्याय, अत्याचार, अहंकार, एक ला छोड़े। कोन ला? न्याय ला। ए शादी नहीं हो सके। ये शादी होगे। कैसे? लड़की लड़का एक दूसर के में हाथ डाल दिस, लड़का लड़की के मांग में सिंदूर भर दिस, शादी होगे। अरे दरोगा, तुम सब मिल के मोला धोखा देना चाहत हो ना? कोई धोखा नहीं है। अरे शादी मैं नहीं मान सकों रे। माने लगे। अरे शादी नहीं हो सके। ए दाऊ जी, ए दरोगा सही बात ला कहत हे। ए लड़की अउ लड़का के शादी हो गे हे। अउ दाऊ जी, अरे तुंहरे जइसे सियान मन कहे गे हे दाऊ जी, अरे सिंह गमन से पुरुष वचन कदली फल एक बार, त्रिया तेल हमीर हट चढ़े न दूजे बार। दाऊ जी, सिंह का संजोग अउ केला में खाम जीवन में एके बार लगथे दाऊ जी। उसने किसम से लड़की के शरीर में एके घाव तेल हरदी चढ़थे दाऊ जी। आज अगर तुमन हा अगर ये लड़की ल छोड़ के चल दूहू, ते बिचारी अधबियही हो जाही। अरे समाज मोला कोन अपनाही दाऊ जी? तेकर सेती दाऊ जी, हाथ जोड़ के बिनती हे दाऊ जी, तुमन मोर बेटी ल अपन घर के बहू बना ले दाऊ जी। अच्छा, तुंहर मन के बात ल मान जाओं अउ अपन बेटा के शादी तो लड़की सर में करवा देंव, ये बिल्कुल हरगिज नहीं हो सके, ये बिल्कुल शादी मैं नहीं मान सकों। ठीक हे दाऊ जी, अरे तुंहर मन के जइसे विचार हे, वो सब मंजूर हे, लेकिन दाऊ जी, अरे मोला 2 मिनट सोचे के समय देव भाई। 2 मिनट, 2 घंटा, 2 महीना, 2 साल सोच सकथो। ठीक हे दाऊ जी, अरे मोला 2 मिनट चाहिए भाई, आप शांत रहो। हेलो, हेलो, कंट्रोल रूम। हाँ, जो काम आपको बतलाया था, हाँ, वही वाला। वह दीना आज मेरे क्वार्टर में आ गया है, तो जल्दी से पहुंच जाना, ठीक है? अब मैं अपना फोन रखता हूँ। क्यों, सोच लिए? क्या सोचे? दाऊ जी, मैं यह सोच रहा था कि आप क्या सोचे। तुम्हारा सोचना गलत है। अरे, जो चीज मैं सोच सकता हूँ, वो आप कभी नहीं सोच सकते। दाऊ जी, अरे तुम भी मत भूलो, अरे छिपकली के बच्चे कभी मगरमच्छ नहीं बन सकता, वो तो दीवार पे रेंगते अपना दम तोड़ देता है। अरे, नमक का पुतला कभी समुद्र में थाह नहीं लगा सकता, वो समुद्र में जाते ही विलीन हो जाता है। अरे होता होगा, लेकिन आप जो सोच रहे हो वो मैं नहीं हूँ। अरे समय आने पर आप सब कुछ समझ जाओगे। आप अपने लिए हो, मेरे लिए नहीं। अरे तो वक्त ही बताएगा कि कौन कितने गहराई में है। अरे हो। अरे हो। अरे हो। ए दीपक, चल बेटा, अब इनमें कोई चीज बिगड़े नहीं है, चल अपन घर चलथन। बाबूजी, ये सही बात कहाथे बाबूजी। मैं रोशनी से सच्चा प्रेम करे हों, अउ प्रेम करना कोनो पाप नो हे। मैं अपन मया के बलि नहीं दे सकों बाबूजी। रोशनी ल अपन बहू स्वीकार कर ले। दीपक, बाप के सामने जबान ढीलथस रे। अरे जनम देन हम, छोटे ले बड़े करेन हम, पालेन पोसेन हम। अरे बाप के सामने से बात करते तोला शर्माना चाहिए दीपक, शर्माना चाहिए। हाँ बाबूजी, पर सुन ले, आज रोशनी के गले में मंगलसूत्र, मांग में सिंदूर भरे हंव बाबूजी। अउ ए सिंदूर के रक्षा करना मोर फर्ज होथे। ए सिंदूर के खातिर एक बार आप ला छोड़ सकथों बाबूजी, पर रोशनी ला कदापि नहीं छोड़ सकों। अरे मिटा दूं माथ के सेंदूर, उतार दूं गला के मंगलसूत्र। ये तोर बाप के भुजा में ताकत हे। का एक नौकरानी, का एक गरीबिन के बेटी ला अपन घर की बहू बना लेबो? का अपन पैर के जूती ला अपन सिर के सरताज बना लेबो? ये मोर जीते जी कभी नहीं हो सके दीपक, कभी नहीं हो सके। बेटा, अभी भी समय हे, चल घर चलथन। अरे दरोगा! ओए! अरे का देखथस रे? कैसे? लड़की यहाँ छोड़ अउ दीपक ला खींच के अपन घर में ले चलथन रे। चलो। चलो, चलो। अरे आओ, आओ, आओ। क्यों रे? कुछ अलग से बोलना पड़ेगा क्या? ये देख खड़े हैं। वहीं पे खड़े रहा। कुछ नहीं कर। क्यों? कहाँ जा रहे हो? अपना घर। वो भी अकेले? तो? और इस लड़की को इसे यहीं पे छोड़ के जा रहे हो? मैं तुझे गिरफ्तार करता हूँ। के जुल्म में? अरे तूने एक जुर्म किया तो बताऊं, तूने तो तीन-तीन जुर्म किए हो। अरे कौन कौन से? सुनना नहीं चाहते तो बड़े शौक से सुनो। तुम्हारा पहला जुर्म कि तुमने इस गरीब माँ बेटी को जान से मारना चाहा। और दूसरा? और दूसरा जुर्म कि तुमने अपने ही नौकर को इस गरीब माँ बेटी को जान से मारने के लिए 2 लाख रुपए और 2 एकड़ जमीन रिश्वत लेना चाहा। ये दे, आज ले धरे हंव, 4 आना खर्चा नहीं करे हंव मैं हा। ओ, तो रिश्वत के पैसे अब भी तुम्हारे पास है? मोर कर हावे। लाओ बेटा इधर। ले ना, मोर कर रहन दे रहा। अरे मैंने बोला लाओ इधर। अउ आप मन गंवार उदन फेर थेथ थेले कर दूं। दांतों के लगाएगा। अपन दारी वाह, कच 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 करथे। क्या बोला रे? नमस्ते सर केहे हंव। तब तो फिर ठीक है बेटा। हाँ। क्यों, क्या समझते हो अपने आप को? सज्जन सिंह। अरे, आज तुझ जैसे दौलतमंद की वजह से जगह जगह दंगे फसादे हो रहे हैं, जगह जगह पुलिस थाने बदनाम हो चुका है। आखिर किसकी वजह से? सिर्फ तुम जैसे दरिंदों की वजह से। ओ, जीने से तंग आ गए हो क्या? ओ, तो तू मुझे ये सिखाएगा? शायद तुझे पता नहीं, जिस दिन रमेश्वर ठाकुर अपने तन पे वर्दी पहना था ना, उसी दिन कसम खाया था कि सच्चाई के प्रति लड़ना, अत्याचार को दूर भगाना और वक्त पर इस वतन के लिए मर मिटना। और तू मुझे जीना सिखाएगा? अरे, तुझ जैसे दौलतमंद की वजह से कितनी माँ की कोख सूनी हो गई, कितनी बहन के मांग उजाड़ी गई, यहाँ तक कि कितने बच्चे अनाथ हो गए। आखिर किसकी वजह से? सिर्फ तुम जैसे दरिंदों की वजह से। अरे, तुम जैसे दौलतमंद एक सीधी सादी लड़की को अपने प्रेम के जाल में फंसा लेते हो, यहाँ तक कि झूठी कहानी बनाकर उससे ब्याह भी कर लेते हो। आखिर नतीजा क्या निकलता है कि उस गरीब लड़की को अपने घर में ले जाकर इतना तड़पाते हो, इतना सताते हो कि वह बेबस लड़की आत्महत्या करने पर मजबूर हो जाती है। आखिर किसकी वजह से? सिर्फ तुम जैसे दरिंदों की वजह से। तुम्हारा दौलत का रोब इस कानून के सामने नहीं चलेगा। और क्यों रे, इसे पहचानते हो कौन है? ये कौन है? पहचानोगे भी कैसे? ये इस इलाके का सीआईडी ऑफिसर केएस मंडावी सर। और मैं इन्हीं के बुलाने पर यहाँ पर आया हूँ और मैं तुझे महिला उत्पीड़न अधिनियम के तहत गिरफ्तार करता हूँ। You are under arrest. मेरी नाक गई सो गई, अपना नाक गाँव में जीना है दाऊ, नकटा नाक कहा। वाह रे दरोगा, अरे मोर बर्बादी ल देख के तोला मजा आथे रे। हाँस ले बेटा, हाँस ले। मोला मजा नहीं आथे दाऊ जी, जब ते जेल में जाबे ना, तब कस के मंजाबे। साहब। हाँ दाऊ जी। आप ल पहचाने मोर से भूल होगे साहब, माफ करहू। मैं तो अपन करनी के फल ल भोगे बर तैयार हूँ, पर दीपक अउ रोशनी के एक दूसरा के जोड़ी ल कभी अलग झन करहू साहब। दोनों की जोड़ी ल सदा सलामत रखहू साहब। आपसे विनती साहब, आपसे विनती। दाऊ जी, अरे मेरा आशीर्वाद तो इन दोनों पे सदा रहेगा। और दाऊ जी, अरे जहां दीपक होता है वहां रोशनी भी होती है। अरे इनका तो जन्मों जन्मों का अटूट बंधन है, जो तोड़ने से भी नहीं टूटता। तो मैं, आप कौन होते इसे तोड़ने वाले? लेकिन एक बात है दाऊ जी, अरे कानून तो सजा आपको जरूर देगा, लेकिन कभी भी गरीब को बेबस व लाचार मत समझना। अरे गरीब जब मेहनत करता है तब तुम्हारे खेतों में हरियाली आती है, जब खून और पसीना बहाता है तब तुम्हारे कोठी में धान और तिजोरी में दौलत का भंडार रहता है। उसी दौलत के घमंड में अरे गरीबों को अपने पैर की जूती समझकर मसल देना चाहते हो। दाऊ जी, अरे जेल में जाने के बाद इन सब बुराइयों को भूल जाना और जेल से जब बाहर आना, एक अच्छे इंसान बनकर आना। अमीरी गरीबी का भेदभाव है, उसे भूलकर एक अच्छे इंसान की तरह जीवन यापन करना। अरे ताकि इस दुनिया में भी ना रहो, फिर भी इस गांव में तुम्हारा नाम चलता रहे। और दाऊ जी, आप एक बात जरूर जानते हैं, अरे जब तूफान आता है तो पेड़ से डाला टूटकर जमीन में गिर जाता है, और जब इंसान को घमंड हो जाता है तो पूरा रिश्ता ही टूट जाता है। आज अपने आंखों के सामने देख रहे हैं, आपका बेटा दीपक आपका खून है, फिर भी आज एक चुटकी सिंदूर के खातिर आज तुम्हें भी छोड़ने के तैयार है। इसीलिए कहता हूं दाऊ जी, अरे दौलत का घमंड कभी मत करना। अरे आज दौलत तुम्हारे पास है तो कल किसी और के पास होगा। बस दाऊ जी, एक चीज और कहना चाहता हूं, और अच्छी जिंदगी जीना चाहते हो, समझ पा रहे ना दाऊ जी? हाँ सर। और अच्छी जिंदगी जीना चाहते हो तो स्वयं खुशी से जियो, दूसरों को खुशी से जीने दो। इसी का नाम जिंदगी है और इसी का नाम प्यार है दाऊ जी। इंस्पेक्टर। सर। अब इसे ले जाओ। और पैसा का क्या करूं सर? अच्छा, जो 2 लाख रुपए रिश्वत के रूप में है ना? जी सर। 1 लाख को हमारे गवर्नमेंट फंड में जमा कर देना और 1 लाख को इस दरोगा को इनाम के रूप में दे देना। ओ, इस दरोगा को क्यों सर? ओ इसलिए इंस्पेक्टर, इस दरोगा ने एक भलाई का काम किया है, यहाँ तक कि एक गरीब माँ और बेटी की जान की रक्षा की है, इसलिए इतने सम्मान के साथ देना। इस गांव में जो बड़ा वाला रंगमंच है, अरे वहां देना, अरे ताकि दुनिया याद रखे, अरे कानून का सहायता करे, देश का रक्षा करे और गांव का सुरक्षा करे। इंस्पेक्टर। जी सर। अब जा सकते हो। ए, चलो। बाबूजी। बेटा दीपक, फिकर मत कर बेटा। अरे मैं तो जेल की सजा काट के एक दिन घर वापस जरूर आहूं। वो समय एक अच्छा इंसान, अच्छा बाप, अच्छा पिता बन के देखाहूं बेटा। दोनों की जोड़ी सदा सलामत रहे दीपक। मोर आशीर्वाद हे बेटा, आशीर्वाद हे। दाऊ जी। दाऊ नहीं चले चतुराई जी। दरोगा। दाऊ जी। सच्चाई के सामने काकरो चतुराई नहीं चले रे। नहीं चले दाऊ जी। आज ये खाकी वर्दी ला देख के बड़े बड़े सुरो मन डर जथे। ते दाऊ कोन खेत के मूली, दरोगा कोन खेत के मूली। मैं जेल जात हों दरोगा, जेल जात हों। चलो। करम के लेख मिटे ना रे भाई, करम के लेख मिटे ना रे भाई। दाऊ नहीं चले चतुराई रे, करम के लेख मिटे ना रे भाई, करम के लेख मिटे ना रे भाई। ए दुनिया में भाग्य के आगू नहीं चले काकरो उपाय। दुनिया में भाग्य के आगू नहीं चले काकरो उपाय। कागज हो तो हर कोई बांटे, करम न बांटा जाय।